कर जाहूँ, अइसे शाम के फेर निकलही, ओ डहन ले लकड़ी धर के ला लेथे। अरे, अतिक बड़ शहर में पता नहीं कते कर लकड़ी मिल जाथे, वो नहीं जाने। बघाथे त बड़ सुंदर लागथे, बहिनी का करबे। पिनकापार ओकन पास में पड़थे, तब शादी में गे रहेन ना पापा, मैं, बड़े पापा, साहिल। भाका भाका भी चालू हो जाही लड़े बर। लेत लेत मार तो चल। आज मस्त लगे हो सब्जी से। ता अउ कोन ह किहिस? एके झन बस किहिस। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के वीडियो बस अइसने नॉर्मल शूट करत हूँ। अभी फिलहाल माँ बर्तन मांजत हे, ये दे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। कल कइसन रोवत रहिस हो, एकदम कमेंट आत हे, एकदम रोवत रहिस माँ, हाँ, काबर रोवत हस, अइसे कहिके। कति झन रोवत रहे हूँ? काली हो। हमन का तोला अतना दुख दे देन, तेमा अतना रोवत रहते हैं। कति झन रो डरे हूँ? काली रात में रोवत रहिस नी जी। आई। वाह। ओमा अतना हंसे वाले का बात होगे, तेमा अतना हंसे? रोहूँ संगवारी हो। तो कइसे? चेहरा ल बना दे रहिस। कामे बनाए रहे हो? ओमे बनाए के रथे तेमे। कामे बनाए के रथे? बता। एहे में, मोबाइल में। मोबाइल में कइसे बना दिया आदमी चेहरा रोए के? वाह, सब चीज रथे। काय रथे? मोबाइल में बनथे कभू देखे हस? कुछ भी मुंह के बन जाथे। मोबाइल में कभू रथे देखे हस? आओ। कब देख डरे? देख डरे हूँ। कब? कभी देखो, देखे हो ना भाई। हाँ, संगवारी हो, रथे ना, कुछ भी चेहरा बन जाथे। बड़ा। ओ, मोर संगवारी मन ह सब वैसे आज का सब्जी बने माँ? हैं? का साग बने? दाल भात। खाली दाल भात? बस? बस फ्राई कर दे हन ओला। फ्राई करना, जीरा में फ्राई करथे, तेला कथे। हाँ, बघारे हन का? बघार दे हन। हाँ, एला कथे देसी स्टाइल। दाल फ्राई बने संगवारी हो आज मस्त। अउ दाल फ्राई खाना हे पापा मोर एकदम फेवरेट हे। जइसे दाल वाल घर बनथे ना, अउ घर में मतलब ना प्याज नहीं रहिसे, मिर्ची नहीं रहिसे, कभी कभी अइसे सिचुएशन आथे, लेकिन दाल बघारे के काम रथे पापा के, बघारथे। हाँ, त अभी गरम करत हस का? कल बनाएंगे सिंघी भांटा। जो कि हमन नहीं खा सकन। त हमन नहीं खा सकन ना जी। चुटिया, आलू मिंझरा। हमन इहाँ कहाँ रहबो? हमन रहिबे नहीं करन। मिंझरा बनाबो, मिक्स नहीं कहन, मिंझरा बनाबो, मिंझरा। मिंझरा, मिंझरा में। हमें बनाओ, देखो एकर टेस्ट कैसे लगथे। ओहो, भारी कॉन्फिडेंस। रोज मोर तारीफ होथे, तोर माँ सब्जी लेगथे तिहाँ। कोन बना हे? ए ना, एकदम, एकदम पुलक जाथे संगवारी, पता है? एक काय कही पापा, रोज के ना, जब भी माँ खाना खाए के टाइम रही ना, जैसे 1:30 हो गए, 2 हो गए, ऐसे बजे ना फोन करी माँ ले, अउ काय कही, काय करत हस हो, ऐसे कही, खाना खाए ल बैठे हैं, ऐसे कही, त आज कौन कौन सब्जी के तारीफ करी थी का, भयंकर पूछथे ये। कम नहीं है ये हुआ। सोहनी जी, नदी। अउ ना, सब कोई मस्त ना, ऐसे कही नहीं, आज मस्त लगे हो सब्जी से। ता अउ कोन ह किहिस? एके झन बस किहिस, ऐसे कि अउ पूछथे, एकदम निहान, एकदम ना, ये कर करके पूछथे। अपन तारीफ सुनना कोन ला पसंद नहीं है, कैसे जी? वाह, तो जानबूझ के करवाथस तेहा, कोई बोलबे नहीं कर, पूछथे तब बताथे। पूछथे त नहीं, हाँ। पहले बता डरे रथे। आज तो सब्जी के बहुत तारीफ होथे कि तोर माँ ह शुरू में बोल डरथे। कभी होथे तब ना। कभी नहीं, रोजेच के लगा। लेकिन एक बात सही है, एकदम मस्त बनाथे। अभी भी दाल बघारे ना, एक नंबर। देखो, तेलहा तेलहा अइसनेच बनाथे वो। अभी गरम करत हे, खाना खाना है कि पूरा खड़होड़ तो जी ओला, मतलब मिला ना पूरा। ये देखो, ये दाल। ऐसे ये करके दिखाना है, निकाल के। लहसुन उसुन पूरा दिख गए। देखा। एक नंबर मस्त दिखत नहीं। एक भात ला कुथल पड़े। जय भगवान। एला ए डहन के मन सब दाल फ्राई कथन, हमन बघारे दाल कथन एला। छत्तीसगढ़िया स्टाइल। हाँ। अउ छत्तीसगढ़िया स्टाइल में हमन ला खाना पसंद है, वो बाकी मन हमन ला नहीं है होय। अब बाकी ला तो कुछ बनाथन ते कुछ स्पेशल। लेकिन यार, ते एक चीज है, डिम्पल के विश ला आज तक ते पूरा नहीं करे हस। नहीं त अभी बनहूँ ना, वो मस्त वेज बिरयानी बना के वो बिचारी बर भेजहूँ, भेजहूँ। डिम्पल, सुन ले रहा, तोर बर भेजही घलो, सुन ले रहा ना। भले देखत होबे, आजकल कमेंट करे ल छोड़ दे हस नोनी, मैं रिप्लाई नहीं करत हूँ, तेकर वजह से बिजी रहत हूँ रे। शूट के काम चालू हो गए मोर, तेकर वजह से। तो तोर बर स्पेशल बनवा के भेजहूँ कहाथे। ते बोले रहिस ना, पुलाव बनवाना है, पापा ल बोल, पुलाव बनाए, पुलाव बनाए, इसे करके। तो वो चीज बर अभी माँ कर ले जानथन का चीज होथे। अब वो सुन तो, वो मैं का सुने हूँ, मैं है ना ये सुने हूँ कि पापा हा मतलब तोला रोज फोन करथे खाना खाए के बाद जान, अउ तोर कर ले ना दूसरा मन कर ले तारीफ करवाथे कि सब्जी कैसे बने, का है, तो सही है? हाँ। वो खुद करवाथे कि उमन खुद करथे? ओमन खुद करथे ना, रोज बताथे। मैं तो उल्टा बोलबे कहत रहेंव, मस्त अभी घमासान युद्ध होए रहतिस। लड़वाए रहतेंव तुमन ला, लेकिन ते सच बोल देस। रोज के झगड़ा करवाबे। हमन अभी तैयार हन। चालू हो जाही। ले तो। भाका भाका भी चालू हो जाही लड़े बर। हाँ। ले त, ले त मार तो, चल तो, ले हिम्मत हे त मार, चल जी। नहीं मार सकूं ना। वहा दे, देख डर गे कि को हाँसत हे वो दे। वो नहीं हंसे। अरे देख ना वो दे, ओकर दांत ला वो दे। मोला का मारही, मैं खुद डरवात हूँ, ओला का देख। पतरी। परी ल डर्राथे, परी। पतरी की दिस तला वो थी वो। परी ल डर्राथे, परी। हम आते अति पाप फंसो। तोला पदरी की दिस वो। चल वो। कुछ भी बोले रे, मैं तो ओकर पत्नी हूँ। देख अब। सब ला सुनहूँ। ले, बोल अब का बोलबे? तू ही कर रेंगत रेंगत। हाँ। हाँ, ले ना, ले ना। काय करिस हे? ले ना, ले ना। ले ना। देख ले, तोर सच्चाई खुलत हे ना अभी। एक कनिक बेइज्जती कर दे वो संगवारी मन कना। ए, करिस कि नहीं जी? ओमे का बेइज्जती हे? कते दुनिया में जे नहीं पालत होही, पूछथों मैं, हाँ। आप मन पाथो कि नहीं संगवारी, पता हो। समझे छोरे, कहीं कहीं पर बोल देथे। त हमर वीडियो में वइसने तो पसंद आथे ना जी। कुछ भी बोल देथे भाई एकदम से। वाह। ते हत बता, ते नहीं बोलस? अतना भी नहीं होना चाहिए। ते नहीं बोलस का? मैं काला बोले हों ले बता तभी तक। बहुत चीज हे, दिखाओ वीडियो मन ला। हाँ, ले बता। एक तो इसने अटकत रहथस। अटकत रहथों मोरो। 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 ए देख, अब कोन लगत हे देख, अब मैं लागे नहीं हूँ, गुदगुदाए नहीं हूँ, कहीं नहीं करे हूँ, ते लगत हे देख, अब तनवीर बोलबे। ज्यादा लमाबे त नहीं लगहूँ। त ओइसने कहेस कि नहीं, मोरो। ओहो। त ते काबर करे हस? ते कार कहेस तेला बता। यहाँ बात करने का है। क्यों किए? ये बताओ। बोला वो। एकदम छटका छटका के धोथे संगवारी, देखो, वो देखा ने सीधा सीधा दिखत। ये। अभी ज्यादा लग बेकार हो जाही। दाई ऊँघात बिचारी, खाना खाए लेट हो जाथे, ऊँघावत हे, नींद में हवे ओमे। आज ना होइस अइसे संगवारी, हमर घर ना प्याज अउ मिर्चा नहीं रहिसे, वो दाल ला बघारना रहिसे। अउ वहू ना दाई के मतलब फरमाइश रहिस कि दाल ला बघारते हो रे, रोज के दाल इसने खावत हन अइसे करके ना दाई। तो ओकरे सेती दाई के विश पूरा करे बर हमन हा लेके आए रहेन। प्याज खतम हो गे रहिसे, मिर्चा भी खतम हो गे रहिसे, अउ हमन दोपहर के लेथन, त आज दोपहर में ना सब्जी बेचइया नहीं आए रहिसे, अउ पहिली के जो रहिस ते खतम हो गे रहिस, तेकर वजह से दाई बोलिस तो फिर प्याज लेके आए हन अभी बनाए बर। काबर ना महंगा रथे संगवारी हो ना, जो मन बेचे ला आथे ना, तेमन सस्ता में देथे थोड़ा सा। बैठ ना, कहाँ जा? अरे तू बैठ। नहीं, नहीं, मत पूरा। लील दे ओला। लील ना वो। कफ आ गे हे, कफ। तेकर वजह से हो गे हे। अउ अभी पापा से पूछथन। अभी दाई कर पूछे हूँ, रुक ना, तोर पोल पट्टी खोलही अभी। हूँ का? बोल ना। हूँ का? वो खोलही ना दाई अभी। काला खोलही? काय पूछे हूँ, सुने हस? तब फिर। नहीं सुने, काला पूछे? मैं का जानूँ? होत किस अभी तो क्या तान बताऊँ कि। कल के वीडियो बड़ झन मन पसंद करत हो। बड़ झन। वो हाथ। कहाँ बड़ झन? तीनों चार ठन तो कमेंट आ गइस। तभी पता नहीं यूट्यूब का करत हे संगवारी, वीडियो ज़्यादा झन के रीच में भेजत नहीं है। वो आपो मन शायद तक अब देखना पसंद नहीं करत हो, मोला पता नहीं। जो रेगुलर मोर सब्सक्राइबर मन हे, जे मन देखथे रेगुलर वीडियो, ओ मन ला अच्छा पसंद आथे, पता नहीं। अच्छा हाँ, एक बात आप मन ला बताना रहिस हे। कल मतलब कि आज जब आप मन वीडियो देखत हो, मैं चौकी में हवं। चौकी, अम्बागढ़ चौकी, जो मोहला मानपुर के पास पड़थे, बांदा बाजार के पास पड़थे, डोंगरगांव से ज़्यादा दूर नहीं। डोंगरगांव से कितना पड़ी जी? 20। 20 तो कुंवरदा ल पड़थे। 30 किलोमीटर पड़ही। तो मतलब मैं तीनों चारों एरिया से मैं 20-30 किलो, मोहला मानपुर कितना पड़थे वहाँ से चौकी से? फिर भी मोहला वही उतरी ऊपर होथे, 25-30। 25 किलोमीटर, 30 किलोमीटर था। हाँ, तो वही तो हो गया, डोंगरगांव से एती अउ ओती से मोहला मानपुर। तो मैं वही चौकी में हूँ संगवारी हो, आज मैं आ हूँ, मतलब आप मन ला अभी बतात हूँ कि जब आप मन वीडियो देखत हो तो मैं हूँ मोंगरा बांध में। मोंगरा बांध जाए के मोर इच्छा हे कि मैं वहाँ के बनाओं। और काबर कि सुबेरे सुबेरे मोला 6 बजे निकलना हे और पहुँच जाहूँ कम से कम 9, 10, 9:30 तक तो पहुँचे जाहूँ आराम से। अगर धीरे धीरे भी जाहूँ तो धीरे धीरे ही जाना हे, 3 घंटा समथिंग लगबे करही। तो मैं पहुँच जाहूँ वहाँ चौकी में और मोंगरा बांध जाना हे और वहाँ जाके फिर वो डैम में जब हमन पिनका पार ओकन पास में पड़थे, तब शादी में गे रहन ना, पापा, मैं, बड़े पापा, साहिल, चाचा, हमन सब कोई उहीच बांध में नहाए ल जान ना जी। हाँ। पिनका पार जाए दूर नहीं पड़े वहाँ ले, अउ ओती ना। पिनका पार कौड़ू टोला। हैं? पिनका पार कौड़ू टोला कथे ओला। पिनका पार कौड़ू टोला। हमन जब भी जान ना संगवारी हो तो उहिंचेच नहान ना जी। हाँ। मतलब ना, 4 दिन के शादी रिहिस का? हाँ, चारों दिन वहींच नहाए हन। हमन एको दिन घर में नहीं नहाए, चारों दिन ना, मतलब, हाँ, नहाए जाना हे, हाँ, चलो, बरस उरस नहीं कर रहा, तब सुबेरे निकल जाते हैं, चलो भाई, डैम में नहाए जाना हे, अइसे कहिके। कुकरा लड़ई वड़ई सब देखत। हाँ यार, ओती ना कुकरा लड़ई करवाए पहिली, जंगल एरिया करके, कते कते डहान होथे बताहूँ मोला ही। बीच जंगल में होथे। ओती बीच जंगल में करवाए। एक बार हमन, मतलब, 2 दिन चल दे रहेन शायद ना, तो वो समय नहीं देखे रहेन। तीसरा दिन जब नहाए ल गेन संगवारी हो, नहाए के बस आ हन, तीसरा चौथा जैसे दिन देखे। जैसे ही वापस आत रहेन तीसरा दिन, हमन देखेन कि बहुत भीड़। मन के नहीं, का भीड़ लगे, अइसे करके हमन सोचेन। तो फिर जब देखेन, तो कुकरा मन के लड़ई करवात रहिस, ओमा पैसा भी लगथे। अउ जे कुकरा हार जाथे, ते रांधे बर लेगथे ना, बनाए बर लेगे ओला, इतना। अउ मतलब ना, ओकर गोड़ में ब्लेड बांध दे रथे, कि कोन ताकतवर हे, कोन बड़ दिन तक जियत हे, अउ जीही तेला ना बने रखे रथे, ओकर अउ इहे करवाही। हाँ, दाई कुछ बताने वाला रहिस, चल बताओ। क्या ले? काला पूछे रहे तोला? का साग खाए के पूछा तोर दाई ये? का साग पूछत हे? दार हे वो, दार। अउ? दार हे, तेल बघारे हे, वो तेल बघारे हे। बघाथे ते बड़ सुंदर लागथे, बहिनी का करबे। तीं बघारे ल कहेस नहीं, वइसने दार कोन खाही, अइसे कि अब्बड़ खाथन, अइसे करके। अब्बड़ खा, हाँ, त मीठ के हो गया। त तबियत बनाइस हे। सियान के इच्छा पूरा करत हन संगवारी हो, पता नहीं कब निकल जाए ना वो। हाँ? हाँ, हाँ, वइसने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब का करूँ बहिनी, जांगर थक गे। अब कब छुट्टी हो जाएगी, वो भी ला नहीं जानो, नहीं होही तब वो नहीं जानो। जांगर थक गे? थक गे जांगर। तो लकड़ी लाय ल कोन जाथे तो? अरे, तो कैसे करे बेटा? अपन घर के समस्या देख के सब चीज करना पड़ता है। समस्या नहीं है ना, फालतू चल देथा तो होशियारी मारा था। ये है ना, पुराना जमाना के सियान हरे, हैं? एकर ह मन नहीं माने जब तक ये कमाए नहीं। वो ह चल देथे, घर में खिसियाथे, अइसे करके लकड़ी लाय ल चल दी, सुबेरे निकल जाथे 7 बजे, 8 बजे, अउ वही के बजे, 12-1 बजे, तब वही तहन काय कही, गोड़ पिरात रे, डॉक्टर कर जाहूँ, अइसे के शाम के फेर निकली, उड़ा ले लकड़ी धर के ला लेथे। अरे, अतिक बड़ शहर में पता नहीं कते कर लकड़ी मिल जाथे, उन नहीं जान। अउ काय कही, ओदे कर लकड़ी रिहिस ने माधो, बड़े जान रिहिस, ते ला नहीं सके, अइसे कही। माधो, हेमंत, अइसे करके बड़े भैया मन के नाम लिही, तहन ओकर बाद अउ कहीं कहीं तब जाके झनक बोलथे मोला। झनक नाम रियल नेम हरे संगवारी हो, मोला राहुल के नाम से, आरके के नाम से आप मन ज़्यादा जानथो। तो वैसे ही कुछ ओकर ही है। तो संगवारी हो, आज के वीडियो हमन यहीं तक खत्म करथन, खाना खाए के टाइम हो गए है। अउ आज मैं हावों चौकी में। तो संगवारी हो, जे जेन भी पास पड़थे अउ आ सकत हो तो आहू, मस्त वीडियो बनाबो, मिलजुल के सब्बो कोई मस्त मस्ती करेंगे, मजा आ जाही। तो संगवारी, आज के वीडियो आप मन ला कैसा लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो पसंद आए हो तो लाइक कर दो, चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर दो। अउ संगवारी हो, दाल भात चूर गे, काबर कि आज हमर घर बघारे दार है, तो हमर कहानी पूर गे।